अपडेट कंदासीं शहदादपुर मां, जिते कराची खां पिशावर वेंदड़ ख़ैबर मेल रेल गाॾी ख़राबी सबब पीछी वई आहे। अव्हां खे अपडेट कयूं पिया। हादसो गाॾीअ में फीथो जाम थियण सबब थियो आहे। पटड़ी खे नुक़सान बि थियो। रेलवे इंतज़ामिया जो चवणु आहे जॾहिं ट्रेन जे ख़राब गाॾीअ खे हटाए रेल खे पंहिंजी मंज़िल तरफ़ रवानो कयो वियो आहे। अपडेट कयूं पिया अव्हां खे ख़बर जे हवाले सां। ट्रेन खे ख़राब गाॾी हटाए रेल खे पंहिंजी मंज़िल तरफ़ रवानो कयो वियो। ख़बर अव्हां खे ॾियूं पिया शहदादपुर मां, जिते कराची खां पिशावर वेंदड़ ख़ैबर मेल रेल गाॾी ख़राबी सबब पीछी वई। हादसो गाॾीअ जो फीथो जाम थियण सबब पेश आयो। पटड़ीअ खे बि नुक़सान थियो। रेलवे इंतज़ामिया जो चवणु आहे रेलवे इंतज़ामिया जो इहो बि चवणु आहे त ट्रेन जे ख़राब गाॾी खे हटाए रेल खे पंहिंजी मंज़िल तरफ़ रवानो कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूदु आहे केटी न्यूज़ रिपोर्टर शाद मंगी। जी शाद, अपडेट कजो। जी सबा शहदादपुर में जो कराची खां पिशावर वेंदड़ ख़ैबर मेल रेल गाॾीअ जो भाण जे गोदाम वटि फीथो जाम थी वियो, जंहिं करे रेल गाॾीअ जो गाॾो रेल जे पटड़ी खे तोड़े नुक़सान पहुचायो। रेलवे इंतज़ामिया तुर्त कोशिश करे रेल गाॾीअ जो मुतासिर गाॾो कटे ख़ैबर मेल खे पंहिंजी मंज़िल ॾांहुं रवानो कयो। जॾहिं रेल गाॾी जे मुतासिर गाॾो रेलवे जे ट्रैक ते ख़राब हालत में बीठल हुजण करे पंजाब वेंदड़ अप रेलवे ट्रैक खे बंदि कयो वियो आहे। जॾहिं त रेलवे इंतज़ामिया रेल जे ख़राब गाॾे खे दुरुस्त करण रेलवे पटड़ी जी मरम्मत करण जो सिलसिलो पिणु शुरू करे छॾियो आहे। जी शाद मंगी, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी। हादसो गाॾीअ जो फीथो जाम थियण सबब पेश आयो। पटड़ी खे बि नुक़सान थियो आहे। रेलवे इंतज़ामिया जो चवणु आहे त कराची खां पिशावर वेंदड़ ख़ैबर मेल रेल गाॾी ख़राबी सबब बीठी वई हुई, जंहिंखे हिन वक़्तु मंज़िल तरफ़ रवानो कयो वियो आहे।